राम राम साथियों। साथियों, कुछ हरियाणवी चुटकुले मौका ए वारदात पे बन जाते हैं। चुटकुले ना तो कोई इसका राइटर होता है, ना कोई लिखने वाला होता है, ये तो ऑटोमेटिक बात बातों में हरियाणवी में तो खासकर निकल ही जाते हैं। एक बै एक जने का नाम काला और उसने कर राखी दुकान। एक बुढ़ला आया, उंवारी ही, बोला, "रे काला, नमक दिए।" वो बोला, "ताऊ जी, काला नमक तो नहीं रह रहा।" बोला, "रे काला तो मैं तन्ने कहूँ, नमक तो सफेद चाहिए है।" तो साथियों, ऐसे ही बन जाते हैं चुटकुले। अब जैसे एक बार एक बाबा मांगण आ गया भिक्षा, तो बोला, "माई की बेटी, माई की बेटी।" घंटी घंटी बजाई। आजकल ये कुआड़ मूंदे रहो हैं। एक बहू लिकड़ के आई जवान सी, बोले, "हाँ महाराज जी।" बोले, "हाँ माई की बेटी, किमे घालो भिक्षा भाक्षा।" बोले, "भगवान तरक्की देवै थामने।" बोला, "बाबा, क्यां की तरक्की?" बोले, "हम तो पहले में कर्जे में मरे पड़े हाँ।" बाबा सोचा, "भाई, या तो कसूत होगी वो बात।" बाबा ने फिर दिमाग मारा, बोले, "माई की बेटी, आपका पति की उम्र लांबी देवै भगवान, ल्याओ घालो, किमे तो घालो।" वा बोली, "बाबा जी, आपने तो जले पर नून छिड़क दिया।" बोला, "इसी के बात होगी?" बोला, "पति तो भाज रहा है मेरा।" बाबा ने सोचा, "आज तो तगड़ी परीक्षा होगी।" बोला, "चलो माई की बेटी, आपकी बहन की उम्र लंबी करे, किमे तो घाल।" बोला, "इब आ रहा हूँ।" बोला, "बाबा, यो तो रासा है, मेरा पति मेरी बहन गेल्ला ही तो भाज रहा है।" तो साथियों, ये बन जाते हैं कई बार। एक बार जैसे कि अपने एक कार सी लेके आवे जवान से बालक, मजाकिया ड्राइवर, और गाल में रोड से टूटे पड़े हैं गाला के माले, तो टूटे हुए गाल नू भी नहीं भाई। दो हौलदार से खड़े अपने, उनने हाथ दे लिया। बोले, "हाँ दरोगा जी, बोलिए, बोलिए।" बोले, "भाई कागज दिखा तेरे।" इब उसके कागज कुगज सारे ओके। दरोगा जी सोचा, "भाई तो बेइज्जती वाली बात होगी।" बोला, "भाई तू तेज स्पीड में कार चला रहा था।" बोला, "रे," बोला, "दरोगा जी," बोला, "गाल सारी टूटी पड़ी, इसमें के तेज स्पीड करेगी?" बोला, "आ जा, देखेगा, मीटर देख ले।" दरोगा जी ने देखा भीतर ने मीटर, बोला, "हाँ भाई, ये तो 0 तै 140 स्पीड लिख रखा है।" बोला, "तो दरोगा जी, या तो समझाना चाहूँ, और के यो मीटर कंपनी वाले ने पैड़े की गिनती खातर दे रखा है?" तो साथियों, चुटकुले ऐसे ही बन जाते हैं। एक बार जैसे कि अपने नया साल आने लग रहा है, तो एक पति आया अपने घरां, पति पत्नी ती बोल्या, "आराम तै मार के रुक्का, नए साल पर थोड़ी इनकी ब्याही थे की आवाज सी बदल लिया करे।" बोला, "जानू।" बोला, "हाँ जी।" बोला, "आप है ना अंदाजा लगाओ, गेस करो कि मैं आपके लिए नए साल पर के गिफ्ट ले आया हूँ।" वो गैल ना हाथ कर रहा बैरी दोनों। बोला, "जी मेरे लिए सोने का हार।" बोला, "नहीं।" बोला, "जी फिर सोने की अंगूठी?" बोला, "नहीं।" वो बहू उसके बेचारी काल होगी। बोला, "जी आप पे बता दो।" बोला, "देखो जानू, आंख बंद करो, मैं कहूँ तब खोलना।" बोला, "खोल लो अब।" बोला, "देखो जानू, मैं लेके आया हूँ आपके लिए नए साल पे नए साल का कैलेंडर।" तो साथियों, चुटकुले ऐसे ही बन जाते हैं। तो आज का ये चुटकुलों का चौका, उम्मीद है आपको पसंद आया होगा। वीडियो को ज़्यादा से ज़्यादा लाइक करना, शेयर करना, और जो नए साथी जुड़े हैं वो अपने इस चाय पे चुटकुलों का चौका को सब्सक्राइब चैनल को ज़रूर कर लेना। जल्द मिलते हैं साथियों अगले हंसी मजाक के साथ, अगले चुटकुलों के साथ। आप सबके प्यार, प्रेम, आशीर्वाद, दुआओं के लिए आपका बहुत बहुत धन्यवाद।